हनुमत्ताण्डवस्तोत्रम् वन्दे सिन्दूरवर्णाभं लोहिताम्बरभूषितं रक्ताङ्गरागशोभाढ्यं शोणापुच्छं कपीश्वरं भजे समीरनन्दनं सुभक्तचित्तरञ्जनं दिनेशरूपभक्षकं समस्तभक्षरक्षकं सुकण्डकार्यसाधकं विपक्षपक्षबाधकं समुद्रपारगामिनं नमामि सिद्धकामिनं सुशङ्कितं सुकण्डभुक्तवान् हि योहितं वचस्त्वमाशु धैर्यमाश्रयात्र वो भयं कदापि न इति प्लवङ्गनाथ भाषितं निशम्य वानरादिनाथ आपशं तदा स रामदूत आश्रयः सुदीर्घबाहुलोचनेन पुच्छगुच्छशोभिना भुजद्वयेन सोदरीं निजां सयुग्ममास्थितौ कृतौ हि कोसलाधिपौ कपीशराजसन्निधौ विदहजेशलक्ष्मणौ समे शिवं करोत्वरं सुशब्दशास्त्रपारगं विलोक्य रामचन्द्रमाः कपीशनाथसेवकं समस्तनीतिमार्गगं प्रशस्य लक्ष्मणं प्रति प्रलम्बबाहुभूषितः कपीन्द्रसख्यमाकरो स्वकार्यसाधकः प्रभुः प्रचण्डवेगधारिणं नगेन्द्रगर्वहारिणं फणीशमातृगर्वहृद्दशास्य वासनाशुकृत् विभीषणेन सख्यकृद्विदेहजातितापयत् सुकण्डकार्यसाधकं नमामि यातुदतकं नमामि पुष्पमौलिनं सुवर्णवर्णधारिणं गदायुधेन भूषितं किरीटकुण्डलान्वितं सुपुच्छगुच्छतुच्छलङ्कदाहकं सुनायकं विपक्षपक्षराक्षसेन्द्र सर्ववंशनाशकं रघुत्तमस्य सेवकं नमामि लक्ष्मणप्रियं दिनेशवंशभूषणस्य मुद्रिकाप्रदर्शकं विदेहजातिशोकता पहारिणं प्रहारिणं सुसूक्ष्मरूपधारिणं नमामि दीर्घरूपिणं नमस्वदात्मजेन भास्वता त्वया कृता महासहायता यया वयोहितं ह्यभूत्स्वकृत्यतः सुकुण्ड आपतारकां रघुत्तमो विदेहजां निपात्य बालिनं प्रभुस्ततो दशाननं कलम् इमं स्तवं कुजैह्नियः पठेत्सु ते च सा नरः कपीशनाथसेवको भुनक्ति सर्वसम्पदः प्लवङ्गराजसत्कृपा कटाक्षभाजनः सदा न शत्रुतो भयं भवेत् कदापि तस्य नुस्त्विह नेत्राङ्गनन्दधरणी वत्सरे नङ्गवासरे लोकेश्वराख्यभट्टेन हनुमत्ताण्डवं कृतम्।